घर में सिंघाड़ा इ वीडियो रउआ देखावत तनी। वीडियो देखावे के इहे बाकी घरहू में रउआ चाहे हम समोसा बना सकेला आदमी। हालांकि बनावे में कोनो विशेष टूल नइखे। देखते बानी आलू के चोखा बनाई, चोखा बना के ओकरा के सिंघाड़ा में भर दीही। फिर भरला के बाद जब सिंघाड़ा बन गईल तो ओकरा के छान दीही, छान ली। एकदम माने कि इजी तरीका से बा, एकदम इजी तरीका से बा। रउआ तनी सा प्रयास करम नु तो बना लेब। कोनो आदमी हमनियों के बड़का कोनो बिजनेस में ना ही जा, हाँ कोनो बिजनेस में ना ही जा। देखते बानी घरे अपन मिल के मन कइला सा कि अब बाजार में किनला से का बा, एक गो सिंघाड़ा 8-8 रुपया 10-10 रुपया मिलता। बढ़िया बा घर में एकदम इतना शुद्ध तरीका से बनावत आदमी, इतना शुद्ध तरीका से कोनो एहमे फेंट फाट नहीं खे। मसाला भूंज दी, आलू चोखा बना दी, मसाला भूंज दी, सिंघाड़ा में भर दी, गरम गरम एकदम खाई ना मन खुश हो जाता, मन खुश हो जाता एकदम। खा के देखी, देखम नु कम से कम, हाँ देखी कम से कम। वीडियो अच्छा लगे तो एकरा के लाइक कर ली जा। बढ़िया बा वीडियो।